तो कांई हुयो है सुभाष जी? हाँ सा। एक सेठ जी हा। हाँ। जको नगर सेठ बाजता। हाँ। कोई बात री कमी ही को नी। अबे सेठ जी नगर सेठ बाजे है। हाँ। और आपरो बिणज व्यापार करे। करे। अबे बिणज व्यापार करे तो सुभाष जी, सेठां रे कोई टाबर टिंगर हा को नी। अबे सेठां रे माया घणी, पण हाँ। माया रे रुखाळा हा को नी। अबे यूं सेठ जी दवाई दारू आपरी सेठाणी ने दिरावे, पण भाई टाबर टिंगर रिया को नी। टाबर टिंगर रिया कोनी, सेठ 40-45 वर्ष का हो गया है। अबे नगर सेठ बाजे, एन सेठ जी धर्म पुण्य दान घणो ही करे। करे। सुभाष जी, बी नगर में हाँ। एक गुरु चेलो बठे आ गया है। गुरु चेला आया है जको नगर रे पाड़े जगह देख एन धूणी धुकान बैठ गया है। अबे धूणी धुकाई दी और चेलो गुरु री सेवा करे। अबे चेलो सेवा करे है, एन गुरु जी तपस्या करे है। इयां करता करता पूरा नगर में पतो लाग गियो। अबे नगर रा गांव रा जावे जको संतां रा दर्शन करे। करे। अबे संतां रा दर्शन करे है, एन अणु संत महात्मा कोई पूछे जिका ने बढ़िया वरदान दे देवे। अब वे संत महात्मा बठे तपस्या तापे। तापे। अब हर घर रो, हर नगर रो आदमी बठे आवे। आवे। एन संतां री सेवा कर एन पाछा जावे। जावे। जणे बाने संत महात्मा वरदान हेवे जेड़ो ही बाने दे देवे। अबे वरदान देवे, आ बात सेठ जी रे कानां जाती रेवी। सेठ सेठाणी मन में विचार करियो। हाँ। कियो सेठां, गुरु चेलो दो आयोड़ा। हाँ। एन पूगोड़ा है पुरुष। हाँ। एन के एड़ा संत महात्मा पूगोड़ा मिले को नी। कोई आदमी जावे, कोई लुगाई जावे, आपां दोनों ही है जोड़े चालां। चालां। एन संतां रे बठे रसोई लेलां, एन आपां ने कीं न कीं संत महात्मा वरदान दे। दे, दे। इयां कर सुभाष जी, अब सेठ सेठाणी बढ़िया तो भोजन बणायो। हाँ। थाल में भोजन परोस लियो और माथे कपड़ो ओढ़ा दियो है। एन सेठ सेठाणी रवाने हो गया है। अबे आगे मेळो लागोड़ो, अबे संतां री सेवा करे, एन अबे बारी बारी हूँ संतां रा दर्शन करे। सेठ सेठाणी रो ही नंबर आय गियो। अबे सेठाणी और सेठ जी जान संतां रा पैर और पैर छुया है, एन प्रणाम करियो। और संत महात्मा आशीर्वाद दियो है। कियो आपरी लंबी आयु हो, आपरे कोई बात री कमी नी है। नी आ। अबे कियो लो संत महात्मा, मैं आपरे भोजन लाई हूँ और आप भोजन करो। चेलो तैयार बैठो, चेलो ले थाल ने एक पाड़े रख दीवी। अबे थाल ने एक पाड़े रखियो है, एन काई देर सेठ सेठाणी बैठा है, एन आपरे घर री दुख भितरी बातां संतां ने सुणाई। हाँ। संत महात्मा ने कियो, संत महात्मा, सब बात रा आनंद है। पण गुरुजी माया है, पण माया रा रुखाळो कोई है को नी। संत महात्मा मलीन होयोड़ा, माला में उठ्योड़ा, एन कियो सेठ जी और सेठाणी जी। हाँ। जाओ आपरे आज री तारीख मान लेजो। ए नवे महीने आपरे लड़को जलम जाई। अब वाने वचन दियो है, सेठ सेठाणी बड़ा राजी हुया है। अबे बठे डंडोत प्रणाम कर, प्रणाम कर परान होळेक सा रवाने हो गिया। रवाने हुया जणे सुभाष जी, ओ मन लोभी। हाँ। जणे कियो मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पछे पलक पलक मन और। और। सेठ विचार करियो रे, लड़को तो है, पण लड़को केड़ो कांई जलमी, ए लड़का रा आपां नखतर संतां ने पूछ लेवां। इयां कर दसेक पांवडा जान सेठ जी पाछा घिर गिया है। जान कियो संतां, आप एन मैं आपरे आगे अर्ज करूं। हाँ। अबे पूछां तो कोनी, पण म्हारूं पूछणी मन में आयगो, एन मन री बात तो मैं आपने के देऊं। संत महात्मा कियो, बोलो सेठां, कांई मन में? हाँ। कियो संत महात्मा, लड़को तो जलमी, क्यों आपरा वचन तो खाली जावे को नी। पण संतां, लड़को केड़ो जलमी न कांई लड़का रा नक्षत्र में लड़को होय। हाँ। संत महात्मा रे मुंडा मूं छूटी सुभाष जी। हाँ। कियो सेठां, थारो लड़को चोर नक्षत्र में जलमी। अबे सेठ जी विचार करियो रे, अबे आपां जे कोई दूजी कड़ी पूछ ली तो और ही कीं मामलो खराब हो जाए। क्यों संत महात्मा। हाँ। राजा जोगी गन जळ जारी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, पछे थोड़ी पाळे प्रीत। प्रीत। अरे कोई प्रीत है को नी। सेठ जी मन में विचार करियो रे, माया घणी है, कोई बात री कमी कोनी। हाँ। एन जलम ले ही माया देखी जणे चोरियां कहते जा। चोरियां कहने कहे। हाँ। इयां कर सेठ जी तो आपरे सेठ सेठाणी घरे आ गिया। घरे आ, अगम बुद्धि वाणियो, पिछम बुद्धि गिंवार। हाँ। एन सेठ जी तो बा तारीख लिख लीवी है। अबे तारीख लिख ली है। एन सुभाष जी अबे आपरे दिन गिणना शुरू कर दिया। अबे 3-4 महीना हुया एन सेठाणी रे आशा बंध गिवी है। सेठाणी रे आशा बंधी है, एन सेठ जी बड़ा राजी है। राजी है। एन सेठाणी बधाई दीवी। एन कियो संतां रा वचन है जको एड़ा जावे को नी। अबे सेठाणी कियो सेठां एड़ा नी जावे, जण बो जलमी जको चोर नखत्रों में जलम। जलमी। सेठ कियो ए सेठाणी आछो सोच करियो। हाँ। माया घणी, हर चीज रो आराम है। हाँ। एन जण कहते ही चोरियां करी। अब चोरियां कुण करे? जिकां रे भाई कीं मिले कोनी, जण मजबूरी में चोरियां करे है। इयां कर सेठ सेठाणी सुभाष जी बातां करे। इयां करता करता बातां रा दिन तो सुभाष जी वेगा ईज निकले है। एन नवो महीनो गियो। एन वो लड़को, सेठाणी लड़का ने जन्म दे दियो। अबे जन्म दियो है, बड़ा राजी हुया है, थाली बजाई है। अबे सुभाष जी क्यों पूछो बात। हाँ। अबे मंगली गुड़ बांटे है, एन मुनीम रियोड़ा बड़ा लाड कोड करे। अबे सगळा आड़ोसी पड़ोसी, काका बड़ा, देराणी जी, जेठाणी जी, आसी जी, मासी जी, सगळी भेळी हो गिवी। एन बिना लड़का रा लाड कोड करे है। अबे लाड कोड करिया है, एन सबां ने बधायां दीवी। अबे इयां करता करता सुभाष जी बातां रा दिन तो कीं बेगा ईज निकले। एन बो लड़को 5 साल रो हो गियो। जणे सुभाष जी अब बी लड़का ने नेड़ी कोई पाठशाला पड़ती। हाँ। और बिने पढ़ने भेज दियो। अब वो लड़को पढ़ायां करे है, एन अब भाई बढ़िया काम चाले। चाले है। सेठ जी जको आपरो विणज व्यापार दुकान करे, एन कोई बात री कमी ही कोनी। अबे ओ पढ़ने जावे तो अब भाई जौ बढ़तो तिल बढ़े, तिल बढ़तो जौ बढ़े, जौ बढ़तो तिल बढ़े। एन लड़को खासो 10-12 साल रो हो गियो। अबे वो लड़को 10-12 साल रो हुयो है, तो सुभाष जी अबे स्कूल रे मांयने कक्षा में। हाँ। अबे सहपाठी पढ़ने आवे। आवे। जिकां रा कोई रा तो पेन चुराई ले, कोई री कॉपी चुराई लेवे। एन बे ओळबा छोरा लेन मारसाब ने के दियो। मारसाब ने ओळबो दियो, पण वो तो माने कोनी। अबे एक दिन सेठां ने मारसाब कियो, सेठां, आपरो बच्चो है, एन छोटो है, जणे मैं इने कीं कां कोनी। घरे थोड़ो समझाओ, एन टाबर कणे कोई री कॉपी काढ़ ले, कोई रो पेन निकाल लेवे। सेठ जी कियो सा, एन मैं टाबर ने पाल देवां, एन आज पछे काढ़े कोनी। तो भाई सुभाष जी, जाणां बढ़िया स्वभाव जासी जीव सूं, आगज मीठा हो सिंचोकड़ो घीव सूं। हाँ। तो अणनूं संतां रा वरदान दियोड़ा। हाँ। एन बे एड़ा जावे कोनी। इयां करता करता हरीश जी लड़को खासो मोटो हो गियो। बड़ो हुयो है। एन सेठ आपरे विचार करियो कि ओ लड़का ने आपां अबे स्कूल छोड़ाई देवां। एन घर रो धंधो बोळाई देवां। एन घर में कोई बात री कमी है कोनी। अबे 18-19 साल रो हुगो है। एन लड़का ने कियो रे अब आपणी दुकानदारी। हाँ। एन मैं भी खासा बूढ़ा है वां। हाँ। एन थने पहली काम बोळाई दां, जणे मैं मन में ले जावां कोनी। अबे वो कहे, पिताजी, मैं आपरी दुकानदारी करूं कोनी। मैं जाऊं अठूं दिल्ली। हाँ। और दिल्ली शहर में जा एन बठे बिणज व्यापार करूंला। एन मैं छोटो मोटो व्यापार करूं कोनी। अब भाई एकाएक लड़को सुभाष जी, जणे अबे नी माने तो करे कांई। एन सेठ जी कियो जणे कोई बात नी बेटा, रिपिया टका खर्चो ले जा, एन भाई ईमानदारी काम करणो, एन भाई कागज पत्र भेजतो रहजे। हाँ। एन मैं थारे कोई कमी रहण दां कोनी। इयां करन बठूं नगरूं निकलियो जको वे सुभाष जी खर्ची तो सागे लियोड़ी। हाँ। एन दिल्ली शहर में जाता रिया। अबे कने पइया टका घणा। हाँ। जणे खर्ची तो खने ही। ही। अबे वो बाजार में फिरे सुभाष जी, कठई देख। हाँ। के भाई कठई रेवण री जगह वे तो आपां दिल्ली शहर में रे जावां। अबे एक डोकरी। हाँ। डोकरी रे दो तीन कमरा बणियोड़ा। बणियोड़ा। एन डोकरी रे कोई टाबर टींग आगे लारे हा कोनी। एकली डोकरी बां कमरा में रेवे। ओ लड़को विचार करियो रे डोकरी रेवे एकली। हाँ। एन बुढ़िया माँ है। हाँ। इने मान लो एक हूँ दो वे जण इने ठीक रे। हाँ। एन आपां इने केवां जको इन खने रे जावां। नहीं राखी तो इने आपां लालच दे देवां। जणे आपां ने कठी बारे काढे को नी। आगे डोकरी बैठी। बैठी। डोकरी ने जान प्रणाम करिया, धोक दिया है। डोकरी कियो रे बेटा, एन दिन रो बदाल बतू। हाँ। कियो माजी, मैं ही एक मुसाफिर हूँ। हाँ। एन मैं दिल्ली शहर में आयो, जणे रेवण नो कोई ठिकाणो मिलियो को नी। आपने एकला देखिया, जणे मैं कियो रे मारे दो तीन कमरा है। हाँ। एन मारे ही बोल बतल रे, एन रात भर अठे आपां रे जावां। आ कियो रे बेटा, अठे बादशाह रो राज है। चले है। एन बेटा, सही रेवे जण तो भाई जे कई दिन रेवे तो ही मारी मना है को नी। ए नितर बेटा रात रे जाजे, एन सुबह थारो कठी जातो रेजे। बुढ़िया ने कियो, ए बुढ़िया माँ, मैं थारी सेवा घणी करूँ, ओले खर्चा रा पया। पया ले तू। एन मने अठे रेवण दे। हाँ। एन एक महीनो रेवूं। एक महीनो रेवूं अठे। एन महीनो रिया पछे पाछो घरे जातो रेवूं। बूढ़ी माँ कियो रे एकलो टाबर है। हाँ। एन आपणा कने खने कीं है तो है कोनी कीं। कोनी। ले जाई कांई। हाँ। एन आपां ने खर्चा रा पया दिया न बैठो रे आपरो न आपणे तो बोल बतले। हाँ। बा डोकरी बठे बिने राख लियो। अबे डोकरी बठे राखियो है। एन अब भाई सुभाष जी आपरे बैठो बैठो योजना बणाई। बणाई। योजना बणाई, कियो रे आपां, आ तो डोकरी तो है बूढ़ी। बूढ़ी है। एन आपां एकला। हाँ। एकला जको दिल्ली शहर रे मऊं कोई लड़की है, बीरे साथे कोई शादी कर। शादी कर ला। जणे आपां एक हूँ दो है जावां न एक बुढ़िया डोकरी है जे। हाँ। जणे बुढ़िया री बा आई आपणे लारे आपणी पत्नी जकी आपणी सेवा कर ले। पण वही दिल्ली शहर में फिरां। हाँ। और इयां तो आपां ने कठी हामी आन तो कोई परणावे को नी। अबे ओ सुभाष जी, अबे बाजार में फिरे। हाँ। अबे दिल्ली शहर में अलियां गलियां जित्ता किते ही मोहल्ला हा जको छाणे। हाँ। एन घुमाया करे। अबे एक दिन फिरियो, दो दिन फिरिया तो दिल्ली कोई छोटी ही को नी। आ बुढ़िया कियो रे बेटा, दिल्ली रो काम आकरो है। हाँ। एन थू है टाबर 18 19 बरो। हाँ। एन थोड़ो ध्यान राखजे। हाँ। एन बादशाही कम नी है। दूम दिल्ली रा बादशाह है। दूम दिल्ली रा बादशाह है। एन भाई इन खोड़ा वे, एन अठे भाई मारो राज चाले, जको कोई भी अठे चोर चकार या कोई डाकू लुटेरा वे। हाँ। जिका ने बादशाह बख्शे को नी, सजा देवे ने। सजा देवे, एन बेटा थोड़ो ध्यान राखजे। ओ विचार करियो रे, अब आ डोकरी केवे के एड़ो बादशाह है। हाँ। जणे आपां बादशाह ने भी सबक सिखावां। हाँ। के भाई चोर वे तो मारे जेड़ा हुवे। नीतर नी रेवे। इयां कर सुभाष जी एक दिन और फिरियो। फिरियो। एक दिन और फिरियो सुभाष जी तो एक सेठां रे बाई ही। हाँ। जकी दिल्ली रे पहाड़ी ज कोई परणायोड़ी। हाँ। तो पहली आली टेम में सुभाष जी, पुरानी टेम ही। हाँ। जणे छोटका ने टाबर ने पनाई देता, बाल ब्याव कर देता। हाँ, बाल ब्याव करता। एन अब आली टेम में तो भाई बाल ब्याव करे कोनी। हाँ। 18, 19, 20 बरी लड़की है वे, जण भाई बांरा ब्याव करावे। एन अबारे गलत ब्याव करे, बाल ब्याव, तो भी गलत चीजां है। हाँ। तो कानून खिलाफ है, तो पुराणा टेमां री बातां है। हाँ। तो सुभाष जी, बी लड़की ने परणायोड़ी। हाँ। लड़की परणायोड़ी ही जणे सुभाष जी, वो लड़को हो जको बारे कमाऊ ने गियोड़ो। गियोड़ो। अबे वो लड़को बारे कमाऊ ने गियोड़ो, एन सुभाष जी लड़को कासो बड़ो हो गियो। जणे अबे अणनू इने लड़की रो मुकलावो करे जड़ी बा लड़की हो गिवी। अब वा लड़की हुगी है, एन अणनू भाई लड़को बारू आयोड़ो। हाँ। एन बी लड़की री भी उम्र कासी हो गिवी। एन बाणो मुकलावो कराई दियो। अब मुकलावो करायो जको सुभाष जी, अब सिर्फ दो रात बा लड़की बटे सासरे ठहरी। ठहरी। दो रात हूँ बत्ती रुकी को नी। एन अणनू भाई वो लड़को सेठां रो जको बिने छुट्टी घणी ही को नी। वो लड़को पाछो जातो रियो। अबे पाछो गियो जको 5, 7, 8 साल ही पाछो घरे आयो को नी। अबे पाछो आयो कोनी है, एन ए अड़नो भी आपरा जमाई रो इंतजार करे। हाँ। के भाई कणा जमाई आवे न कणा बाई ने फाची भेजा। भेजा। इयां कारण अबे सुभाष जी ए उठे कई है भी सेठां रे घरे गया। ओ बटे सेठां रो लड़को फिरतो फिरतो बड़ने जातो रियो है। एन सेठ जी रे बटे आपरा घरां ए बातां करे। के भाई जमाई ने गिया ने 7-8 साल लेगा, पाछा तो आई को नी। एन बाई तो 2 दिन सासरे गिवी। हाँ। एन जवाई कई यूं कई कमावे, एन कागज पत्री भेजे को नी। एन जे आ जावे हमके तो बाई ने बारे विदेश में ही पावणा रे सागे भेज देवां। इयां कारण सुभाष जी ए बातां बो लड़को दिल्ली आयोड़ो जको बे बातां सगळी सुण लेवी है। ओ कियो रे अठे पोल है। अठे पोल है जको आपां रात रा आवां जवाई बण। हाँ। जको अठे आपरा एन जवाई बण आ लड़की ने आपणे घरे लेन आय जावां। जणे आपणो ब्याव हो जाय। एन रात री टेम में आने की ठा पड़े को नी। ओ घरे आयो है सुभाष जी, एन अबे आपरी योजना बनाई है। अबे योजना बनावे है, एन कुम्हारां रे वास में गयो। गियो। एन में फूटा टूटा मटका घड़ा पड़ियोड़ा, ठीकरियां पड़ी। हाँ। अबे ठीकरियां पड़ी जिकाणी कोई मजूरां ने ऑर्डर दियो। हाँ। कि अरे भाई ये फूटा टूटा मटका पड़िया है। हाँ। एन आणी थां थाने आनो दो आना देवां, एन आने घस घस न गोल गोल आणी ठीकरियां बणा देवो। चांदी रा सिक्का वे। हाँ। जेड़ी बणाए। अड़नू आने कुम्हार ने कियो रे कुम्हारां, थारे ओ घोड़ो। हाँ। जको मने एक दिन वास्ते थारो घोड़ो दे दो, एन थारी ए जिकी मेहनत थाने दे देऊं। ए कुम्हार कियो रे, नी तो ई घोड़ा री जरूरत है कोनी, एन आपां ए घोड़ो दे देवां, पइया जुड़ जाई। ए पइया जुड़ जाई। अड़नू कियो रे कुम्हार कियो, मैं सागे चाल जाऊं तो? हाँ। कियो आप सागे चाल जाओ, जण मैं आपने डबल पइया दे देऊं। जण सुभाष जी वो अबे कुम्हार आपरे घोड़ा ने ले लियो है, एन बे मजदूर चांदी रा सिक्का घसे ज्यूं ठीकरियां ने घस दीवी है। गोल गोल आपरे दोनों ही पाड़े बोरा भर लिया। बोरा भरन कियो, बी कुम्हार ने कियो रे कुम्हार। हाँ। मैं रात री टेम में आऊं। हाँ। एन मैं कहूं जठे तन्ने जाणो है। थने चालणो है, थने थारो खाली कर। हाँ। एन थने थारो घोड़ो लेन पाछो घरे आ जावणो है। एन मैं थारी मजूरी आतो आद देऊं। ओ कियो सा, म्हाने तो जीमणो मतलब है। हाँ। एन लपालप ऊं मतलब है को नी, लाभ ऊं मतलब है। ए आगन सुभाष जी, अबे शाम हुई है। हाँ। एन और हवाने वे एकदम कपड़ा अपड़ा फेर रेडी रेटी। हाँ, रेडी रेट है को है। रेडी रेटी हो, डोकरी माँ कियो रे बेटा, अबे रात रा। हाँ। कियो बेटा, पोरो लागे, एन पोरो बड़ो खतरनाक है। हाँ। एन बादशाह है, एन पकड़ीज गो तो घाणी में घाल पील दे। हाँ। एन बेटा मने ही मराई दे तू। ओ कियो डोकरी माँ, सोच मत कर। हाँ। एन मैं अमार रात रा पाछो आ जाऊं। अब डोकरी कियो अपनो पलियोड़ो तो पले को नी। और सुभाष जी, अबे रेडी रेट होयोड़ो, पावणो बणियोड़ो जमाई, एन अब उन कुमार रे घरे जातो रियो है। कुमारी आगे तैयार। हाँ। अबे बोरा दोनों पाड़े लटकाई दिया है, एन उने घोड़ा ने खड़ दियो है। अबे आपरे ओले ओले चाले सुभाष जी, रात री 10, 10:30 बज गी वी है। एन घर तो भाई वो ठायो करियोड़ो। हाँ। अब वे सगळई सोवे, अब कई जागता, कई सूता। हाँ। एन जान के आडो बचेड़ियो। आडो खड़खड़ायो न कियो आडा खोलो। आडा खोलना किया न बे जको इंतजार करता। हाँ। के भाई जवाई आवे और जवाई आ जा तो बड़ा न्याल हो जावां। अरे यूं आडो खड़खड़ायो न कियो कुण हो? हाँ। कियो थारे बाई रे घराला। हाँ। एन कियो बाई रे घराला आईगा न आडा खोलो, एन कमरा में बैठा। हाँ, बड़ा राजी है। एन बड़ा अगले ही राजी हिया। अबे सुभाष जी, अबे आडा खोलिया है, एन डिचकारियां दी, कियो जवाई साहब, आप कमरा में विराज जावो। कुमारणे वो कियो, ए भाई जकी है, बोरा जको आप अठे कमरा में खूणा में खाली कर देवो। ए पूगा जको सुभाष जी, अबे लिजा परान बाने बोरा ने ओले एक सा आपरे ने मेल दिया। अबे ओले एक सा मेलिया है, एन कुमार ने तो आपरी देन की दीवी न बो तो घोड़ो लेन रवाने हो गियो है। अबे वणने सुभाष जी, अबे वे कमरा में बैठा न खासा वर्ष हो गिया। अबे वाने आ ठा कोनी भाई, ओ आपणो जमाई है कोई चोर। चोर है। अबे इयां करण अबे आपरे कियो, अबे जमाई साहब, आप इतो मोड़ो करियो, कियो मोड़ो काई करियो, छुट्टी कोनी। हाँ। एन जे आपरी बाई लड़की है थारी। हाँ। भेजो जण तो ले ही जाऊं। हाँ। ए नितर मने तो छुट्टी है को नी। ओ यूं वाने टाबरा ने कियो है, टाबर जान वाने पाछो के दियो है। जान कियो अपना तो बहनोई जी कहवे के छुट्टी है कोई नी। जणे मैं तो सीधो अठे आई गो, घरे ही गियो को नी। अठूं लेतो जाऊं, एन काले घरों मिल लूं और सुबह पाछो मैं तो रवाने जाऊं। रवाने जाऊं। एने कियो रे बाई ने बेगी वीर करो और पावणा कांटा पाछा कदे ही आवे। हाँ। अबे इयां कारण चा पी, नी पी, सुभाष जी वो किने चावां पिए। हाँ। क्यों चोर रा पग काचा हेवे। ओ आपरे यूं कर बे उने बाई ने तैयार करे, जड़े वे बोरियां ही जको सुभाष जी, ओले एक सी खाली करी खड़ा ला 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 ला। हाँ। एन कहवे माय बेटा जको डोकरियां सासू अबे विना साळियां। हाँ। कियो रे जमाई आया है 7-8 साल हूँ, जको चांदी रा रिपिया कलदार लेन आ गिया है। जको देखो बोरियां अठे खाली कर दी, घरे ही लेगा को नी, अठी जाया सीधा। सीधा अठे आया। हाँ। एन बाई ने बेगी बीर कर देवो। एन बाई ने तो आपरे बीर कर दीवी है। ए लो बाई ने ले परोन अबे बठूं आपरे रवाने हो गिया। अबे रवाने हिया सुभाष जी, हामी रात न हामी रात ये तो चाले आपरे। हाँ। ओ लीजा 12 बजिया गियो, डोकरी रो आडो खड़खड़ायो। हाँ। डोकरी कियो रे इतो मोड़ो, कियो माजी आडो खोलो, एन थारे बीनणी आ गिवी है। ओ डोकरी कियो रे, ओ मराई कांई ठा कठूं लायो है, एन मौत आपणी घोड़े चढ़ी आ गिवी है। आडो खोलियो न वा जान बिनी डोकरी रे पगां लागी। लागी। डोकरी ने देखी, आ विचार करियो रे डोकरी। हाँ। एन अठे तो कोई है को नी। एन आपणो सासरो तो अठे है को नी। पण भाई कांई ठा आज रात रुकी, एन सुबह आपणे सासरे चाल जाई। यां कर सुभाष जी अबे वे तो बठे ठहर गए। एन सुबह हरीश जी सुभाष जी ने अर्ज कर, एन बे बिना बाई आला घरां उठिया। हाँ। एन कियो रे चांदी रा सिक्का बोरियां भर लाया जको कमरा ने देखां। हाँ। जको कांई ठा कितई लाया है जवाई साहब। माला माल कर दे। एन माला माल आपां ने तो कर दे। आगे जान देखे सुभाष जी, अबे वे माटी री ठीकरियां गोल गोल। हाँ, करम फूटगा। ए डोकरियां, अबे वे वांरी हाळियां, टाबर टींगर माथा फोड़े, अबे आपणी तो झूठा जवाई आया, चोर बण बाई ने ले गिया है। एन कमरा ठीकरियों भर गिया। एन ओरू मजूरी बतारी लागी, एन खाली अपणो हुवे को नी। अब एक आदमी ने हट गई, कोई मजदूर ने बुलान कियो रे कमरा तो खाली कराओ। ले ही जा। एन बारे फेंकाओ, एन चालो बादशाह कने। हाँ। एन बादशाह कने करो फरियाद। हाँ, बादशाह कने जाओ अब। और के भाई झूठा जवाई बणिया आया, न कमरा ठीकरियों भरगा, न बाई ने जवाई बण ले गिया। एन जल्दी हूँ जल्दी वाने पकड़ो, दंड देवो। अण सुभाष जी वो भी लड़की ने कियो, जीणो वे जणे तो जानूं जियो। हाँ। एन अगर नी जीणो वे जणे कोई बात आगे करोला। हाँ। आ लड़की विचार करियो रे जीव। एन भाई सुभाष जी घणो बाणे दो रात रीवी न घणा बाणा हावळ की मो मुलाकात हुई को नी। बिनी पूरी ठा कोनी कि भाई आपणो घराळो। हाँ। एन बो की उने डर घाल दियो। अबे अड़नू बे काका बड़ा दो चार आदमी सेठ जी बठूं सुबह सुबह ही रवाने हो गिया। अबे आको करे राजा साहब, बादशाह फरियाद, बादशाह फरियाद। हाँ। आगे हाजरिया ऊभा कियो रे सेठ जी सुबह साणी फरियाद। हाँ। कियो फरियाद कांई है सा, राते झूठा चोर जवाई बणन आया, कमरा ठीकरियों भरगा, एन बाई ने ले गिया। अबे बठे सभा जुड़ी है, एन बादशाह बठे न्याव करे। करे। एन नंबर सेठां रे आयो। हाँ। एन सेठ जी हाथ जोड़न खड़ा हो गिया। खड़ा हियान कियो बादशाह, एन चोर आया जको जवाई बण गिया। म्हारा जवाई तो बारे 7-8 साल हिया गिया ने, एन बे झूठा जवाई बणिया, एन कुम्हारां रे घरी ठीकरियां खाली कर गिया, एन बाई ने लेगा था। एन बाई ने लेन जाता दिया। एन हामी 2 रुपया बे कमरा खाली कराया, जिका रे पया ला। हाँ, मजदूरी लागी बेणी। कियो रे यूं कांई सेठां, आप होशियार हो, यूं कांई ठागां में आ गिया। कियो ठागां में कांई आवां बादशाह, 8-9 साल हेगी गिया ने। एन 2 दिन बाई तो सासरे गिवी। हाँ। जण वे झूठा बहाना बणाया के भाई मने छुट्टी है को नी। एन बाई ने तो ले गिया। अबे बादशाह ने रीस आई है, एडी री जाल चोटी, चोटी री जाल एडी। एडी। ऑर्डर दियो, फुर्ती से फुर्ती, 1-2 दिन में ओ भाई जवाई बण्योड़ो चोर है, जिकने जल्दी से जल्दी लाओ। पकड़न लाओ। एन आज तो सेठां री बाई ने लेगा है, एन काले कोई री भी ले जावेला। अबे भाई सुभाष जी, अबे वाने ऑर्डर दे दियो। ऑर्डर दियो ने पहरादार कियो, हाँ बादशाह। हाँ। पहरो देवां, एन आज री तारीख में, रात में या दिन में मैं चोर पकड़ लाऊंला। एन बादशाह कियो जणे डूंडी पीटो। हाँ। अबे भाई डूंडी पिटाई दी है, एन ऐलान कराई दियो है। के भाई चार पहरादार है, बांरा नाम खोल दिया। हाँ। अबे नाम खोलिया है अलादीन जी, अबे नसरुद्दीन जी, अबे खिलजी, अबे मोमंद, ए आणां चारां रा नाम खोल दिया। कियो ए नाम का भाई पहरो देवेला, ए चोर ने पकड़न लावेला। आ डूंडी पीटीजी है, पूरा शहर में हलवाज मच गियो है। डोकरी कियो बेटा मौत आयगी। हाँ। कियो माजी घरे बैठा। हाँ। कियो घरे बैठा कांई बेटा, बीनणियां लाया हो, एन लोगां ने पतो पड़ गियो है। ओ कियो माजी, के तो थाने ठा एन के मने ठा। हाँ। एन के इने लाया जिका ने ठा। हाँ। तो माजी थां तो कोई ने कहजो मती। एन मैं पकड़ीजां कोनी। कियो रे बेटा, रात री टेम में बारे मती जाजे, बारे गियो तो पकड़ीज जावेला। ओ कियो माजी, सोच मती करो। हाँ। अबे थाने ही आ रोटियां घाले, मने ही घाले, थारे कीं कमी राखे कोनी। अबे सुभाष जी, बे चारां रा ऐलान करियोड़ा, नाम पता एड्रेस। हाँ। ओ आपरे चारां रा ही दिन में गियो, एन एड्रेस पता पूछ लिया है। एड्रेस पता पूछ्या है, एन बांरे घरे गी। हाँ। घरे जान आपरे बे लुगायां बैठी बारे बातां करे। के भाई, आज म्हारा घरों धणी चोर पकड़ लावे। एन एक सेठां री बाई ही जिकना झूठा जवाई बण लड़की ने ले गिया। देखो आज री तारीख में जे चोर पकड़ लेई तो बाने इनाम बढ़िया दे दे। ए बातां करे न बो वही बाण कोई आपरे आछी तरह कोई एन बठे जातो रियो। अबे आपरे कोई बढ़िया जाणकार बाण एन पंडित एन बठे जातो रियो है। और खाक में कीं झोली झंडा घाल लिया। एन एक रे झोली रे मांयने गहूं घाल लिया है, एक में बाजरी घाल लीवी है। एन आपरे लिलाड़ में तिलक छापा कर लिया है, एन बठे अळियां गळियां फिरे। आगे बातां करे, न मने तो बठे जाण। हाँ। ओ जान कियो ए बायां कांई बातां करो न कांई थां काम करो? करो। कियो पंडित जी, बातां कांई करां, आज आपने ठा ईज है राते एक जवाई एक चोर बणन आया। हाँ। जको सेठां री बाई ने ले गिया। एन आज म्हारा घरां धणी पहरो देई, जको चोर पकड़ लाई। तो जोशी जी, म्हाणा हाथ देखो, अगर चोर पकड़ी के नी पकड़ी। हाँ। कियो बाई, जण थाणा हाथ बताई देवो। हाथ बताई रा कांई लेवो पंडित जी? कियो न कांई लेवां बाई, मुट्ठी मुट्ठी के तो गहूं लेवां के बाजरी लेवां। इणूं बत्तो कीं लां कोनी। ए पूगी जको सुभाष जी, पहली ला लान मुट्ठी गहूं कोई बाजरी घाल दी। एन कियो ए बायां, थारा घरआळा चोर तो पकड़ ली। हाँ। पण एक रो बात रो ध्यान राखजो। हाँ। कियो बोलो पंडित जी। कियो आज री रात री टेम रे मांयने एड़ो कोई एक बिरावणो कोई रूप हेवेला। हाँ। देखो वे चोर बड़ा डाकू बदमाश घणा। बड़ा बदमाश है। देखो एक नी है। हाँ। एन चार पांच है जको थारे घरां धणियां री बोलियां काढ। हाँ। जणे बोलियां काढी, जणे थां तो जाणो के म्हारा घरां धणी आ गया। अबे थां आडा खोलते ही थाने ही के तो उठा ले जाई, नी जणे थारे कोई रकम भाव ले जाई। एन चोर दिल्ली में बड़ो बदमाश फिरे। एन भायां जेड़ी बोली काढेला जणे थां आडा खोलजो मत।